कहो भैया लगान देख ला इ नया नया स्टाइल में आज वीडियो प्रेजेंट कइले बानी। आज के वीडियो इ मैडम की अदा पे बनल बा। पवन भैया के स्टाइल बा और नाचे वाला नचनिया के गोद में उठा, अरे गोदियों में ना भैया लोगन इ नया फैशन आ गए। एकदम कंधा पे एकदम बॉडी के प्रदर्शन करत बाड़े भैया लोगन। आप लोगन के हो तो बतावा इ ठंडी में कौनो हिसाब किताब चलत देखल जाई भैया के कितना ताकत हो गई कि ऐसे उठा के लेके चलत बाने। हाय कहो भैया लोगन देखबा। अरे आज आप लोगन के देख ही के पड़ी जमन झकास लाइल बानी ना कि आप लोगन के देख के खड़ा, अरे सॉरी भैया चला आगे बढ़ा। अभी जवानी आल हरबा बचल एको पाल हरबा। बल्ले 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 अरे अरे भैया वीडियो खत्म हो गई का? अरे वीडियो बंद हो गई। अरे भैया ये मैडम का कहा तानी अभी जवानी आल्हर बा और बचल न एगो पार्लर बा। मतलब ये मैडम आज साबित कर देली है कि लइकन सबसे सुंदर होले। लइकी लोगन ना काहे के पार्लर जाके अपन सर्विसिंग करावेली। भैया लोगन सही कहतानी नु। अगर बतिया पसंद आए हो तो चला देखा जाए मैडम के हाई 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 वाला पजवा वाला जवानी के स्टाइल। और पवन भैया के आज नंबर 1 के खिंचाई हुई। कहीं जइहा मत बना रही है वीडियो पे। देहि पछी तत डालर बा पहिले खड़ा जौन कालर। देही पे छीटा तो डॉलर बा। अभी जवानी आलर बा। अरे मैडम भैया के पैसा बा तारे देही पे उड़ा के छुए के देखे ताकि कुछ पा जाता है तो का कुछ जाता 1000-2000 लेके तो ले लेते हैं। अरे सॉरी मतलब देख लेत बाड़े त पवन में भैया के राज बा। भैया लोगन मतलब वीडियो बनावे के चक्कर में ना पैसा कमा लेते मजो मार लेते। हमार लोगन तो भगवान कसम बताओ थी ठंडी में वीडियो बनावत थी भैया लोगन चैनलों ना सब्सक्राइब करते तरसों ना आवत मजा फ्री में उठा लेते भैया। और उन्हें लोगन के वीडियो भर भर के देखिए हम लोगन के भैया लोगन हम लोगन के सब्सक्राइब के चैनल में हाथ जोड़ती कहे कि इना वीडियो बनावे में ना बड़ा ठंडी लागत। ठंडी के महीना है भैया कुल लिखे उखे में ना बड़ा समय लग जाता भैया। आप लोगन मेहनत के फल दे दा हमार भैया लोगन। हाथ जोड़ा तनी कहे का चला मैडम के दिखाई बहुत झकास ललन टाप बाटिन चौकी हुमाचे आईहा पहचे के नाचे आईहा। भैया लोगन हमरे ना ही समझ में आवता ई वीडियो में का ऐसन हो जोन है ही देखा 21 मिलियन लोग। मतलब 1 मिलियन में भैया 10 लाख आदमी होले। मतलब जानत है भैया लोगन 2 करोड़ 10 लाख आदमी। मतलब साला ई वीडियो में का हा भैया लोगन साला इतना भर भर के व्यू जाता। और हमन लोगन इतना मेहनत करत बाटी अच्छाई समाज सुधारे के कोशिश करत बानी बसते हमन लोगन के व्यूजे ना आवत हो। मतलब भैया मतलब ई गनवा में कोनो दमे ना हो तब 21 मिलियन आ जाता। मतलब पहले रहले कि पावन भैया जोन है ना बढ़िया टाप टाप हिट गाना देत रहने लॉलीपॉप लागे लू कमरिया करे लापलप। अब तो ये बकचोदी वाला गाना गावत है चौकी हुमाचे आई हो तब वो 21 मिलियन चला जाता भैया लोगन। अब हम लगा था ना भोजपुरी छोड़ के जाही के पड़ी कहे आप लोगन तरस ना खात हैं। अब का बताई भैया सही कहा था ना। अगर सही कहा तो हमारे चैनल सब्सक्राइब करा भैया। ये बकचोदवन से बढ़िया वीडियो बनाई था चौकी हुमाचे आई है बतावा का बताई भैया कुछ हो वाला ना बस जात जवा थी मैडम के चना फिगरवा देखल जाए ओकरे बाद मिलत बानी अगले वीडियो में।